अब प्रस्तुत हे कार्यक्रम घर आंगन। घर आंगन सुनइया जम्मो श्रोता बहिनी मन ला रोशनी राठौर के राम राम। सपना ओ नो हे जउन हमन नींद म देखथन। सपना तो ओ हरय जउन हमला नींद ही नइ आए देवय। हाँ बहिनी हो, ये विचार ल सुन के आप मन समझ गए होहू कि आज मैं काकर सुरता करत हवं। हाँ, अउ आज ए 15 अक्टूबर, माने हमर देश के पूर्व राष्ट्रपति, जाने माने वैज्ञानिक अउ इंजीनियर डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम जी के जयंती, जउन ल विश्व छात्र दिवस के रूप म मनाए जाथे। देखा जाए तो उंकर म खूबी तो अड़बड़ अकन रहिस हे, फेर खास खूबी रहिस हे त ओ हे, ओह बहुत ही मेहनती रहिस। मेहनती कहत हवं त मोला फेर सुरता आगे कि आज अंतर्राष्ट्रीय ग्रामीण महिला दिवस तको आवय। बहिनी हो, पहली बार अंतर्राष्ट्रीय ग्रामीण महिला दिवस 15 अक्टूबर 2008 म संयुक्त राष्ट्र महासभा द्वारा मनाए गे रहिस। अंतर्राष्ट्रीय ग्रामीण महिला दिवस मनाए के मुख्य उद्देश्य कृषि के विकास, गांव के तरक्की, खाद्य सुरक्षा अउ गांव मन ले गरीबी ल दूर करे खातिर ग्रामीण महिला मन के महत्व ल लोगन के प्रति जागरूक करना अउ ओकर योगदान ल सम्मान देना हावय। बहिनी हो, ग्रामीण महिला ग्रामीण समुदाय के रीढ़ होथे। जउन प्रकार ले रीढ़ के बिना शरीर के कोनो अस्तित्व नइ रहय, ओइसन ही ग्रामीण महिला एक सशक्त समाज अउ सशक्त राष्ट्र के आधार होथे। देखे जाए त ग्रामीण महिला पुरुष ले भी जादा बूता करके घर परिवार के पालन पोषण के अलावा अपन आमदनी ल बढ़ा के अपन जीवन यापन खातिर हमेशा प्रयास करत रहिथे। एहू कह सकत हन कि ग्रामीण महिला विकसित अउ विकासशील, माने दूनों देश के गांव के अर्थव्यवस्था के विकास म महत्वपूर्ण भूमिका अदा करथे। दुनिया भर म तीन म से एक महिला कृषि क्षेत्र ले जुड़े हुए हे। बहिनी हो, हमर देश भारत ह गांव के देश हरे, अउ हमर ये घर आंगन कार्यक्रम ह तको ग्रामीण महिला मन ले जुड़े हुए हे। त आज आप सब्बो दाई, दीदी, बहिनी, भौजी मन ला अंतर्राष्ट्रीय ग्रामीण महिला दिवस के गाड़ा गाड़ा बधई। अब आवव, बधई ला झोंकव अउ सुनव एक नारी महिमा के गीत ला, जउन ला स्वर दे हावय मदन मेहर अउ ओकर संगवारी मन। नारी के सुनव कहानी गा, नारी के सुनव कहानी। नारी के सुनव कहानी गा, नारी के सुनव कहानी। नारी के सुनव कहानी गा, नारी के सुनव कहानी। नारी के सुनव कहानी गा, नारी के सुनव कहानी। जिनगी आंसू के धार हवे। जिनगी आंसू के धार हवे। मया सबो हा उधार हवे। मया सबो हा उधार हवे। परतित हा होगे पानी रे, नारी के सुनव कहानी। परतित हा होगे पानी रे, नारी के सुनव कहानी। परतित हा होगे पानी रे, नारी के सुनव कहानी। जंगल म सीता बन के भटके। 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 दुख पीरा दुनों संगे चटके। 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 पाना कस जेकर जिंदगानी रे, नारी के सुनो कहानी। पाना कस जेकर जिंदगानी रे, नारी के सुनो कहानी। पाना कस जेकर जिंदगानी रे, नारी के सुनो कहानी। पखरा म अहिल्या जानी हवे। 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 नर पाँव जेखर पहिचानी हवे। नर पाँव जेखर पहिचानी हवे। नर पाँव जेखर पहिचान हवे। हे घट घट के बरदानी रे, नारी के सुनो कहानी। हे घट घट के बरदानी रे, नारी के सुनो कहानी। हे घट घट के बरदानी रे, नारी के सुनो कहानी। राधा के घघरी फूटे हे। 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 रिश्ता कतको के टूटे हे। रिश्ता कतको के टूटे हे। रिश्ता कतको के टूटे हे। खाए जन जन के गारी रे, नारी के सुनो कहानी। खाए जन जन के गारी रे, नारी के सुनो कहानी। खाए जन जन के गारी रे, नारी के सुनो कहानी। जिनगी आंसू के धारी हवे। जिनगी आंसू के धारी हवे। मया सबो हा उधारी हवे। मया सबो हा उधारी हवे। परचित हा होगे पानी रे, नारी के सुनो कहानी। परचित हा होगे पानी रे, नारी के सुनो कहानी। परचित हा होगे पानी रे, नारी के सुनो कहानी। नारी के सुनो कहानी गा, नारी के सुनो कहानी। नारी के सुनो कहानी गा, नारी के सुनो कहानी। नारी के सुनो कहानी गा, नारी के सुनो कहानी। नारी के सुनो कहानी गा। बहिनी हो, ये गीत ल सुने के बाद अब आवव, आज के क्रम कोति आगू बढ़िन। त आज के अगला क्रम हे कविता पाठ सुने के। त आवव सुनथन ये कविता पाठ ल, जउन ल पठन करत हावय वयोवृद्ध कवयित्री आदरणीया श्रीमती चंद्रकला त्रिपाठी। घर आंगन सुनइया जम्मो बहिनी मन ला चंद्रकला त्रिपाठी के जय जोहार। मैं एक ठो सरस्वती वंदना सुनावत हंव, सुनिहा। हे सरस्वती मैया, तोर परौं मैं पैया। हे सरस्वती मैया, तोर परौं मैं पैया। सादा लुगरा पहिर के दाई बइठे कमलासन मा। डेरी हाथ मा धरे हव वीणा, जेवनी मा पुस्तक। देवा हमला आशीष हो मैया, तोर परत हौं पैया। ब्रह्मा विष्णु तोर स्तुति करत हैं, शिव शंकर ध्यान लगावे। पंच तत्व के बने देह हा भरे हे मोह माया मा। चारों कोती अंधियार हे मैया, कुछु नहीं सुहावे। हिरदय मा मोर विराजो मैया, तोर परौं मैं पैया। तोर बले ले सृष्टि ब्रह्मा के ज्ञान के ज्योति दला दो। हे ज्ञान स्वरूपा विशालाक्षी मैया, मोर अज्ञान ल हर दे, ज्ञान के अंजोर भर दे। क्षमा कर दे अपराध मोर सब, जेवनी हाथ मोर माथ म धर दे, जेवनी हाथ मोर माथ म धर दे। अब एक ठो मैं दूसर एक नवा जमाना ल सुनावत हंव, सुनिहा। कइसन जमाना आगे, जुन्ना जिनिस नदागे, रूख राई जम्मो कटत हावय, हरियाली सब भुंजागे। प्रकृति के संग छेड़ाछाड़ी होगे, इंद्र देवता रिसागे, पेड़ पौधा के अभाव मा चिरई चुरगुन उड़ागे, खपरा छानी के जगह मा सिरमिट के लेंटर होगे, माटी के सुगंध नदागे, पाकेट बंद दूध दही आगे, गाय गरू के दर्शन नदागे, गाड़ी मोटर स्कूटर फटफटी बइला गाड़ी कहाँ लुकागे, खेत खार म ट्रैक्टर आगे, नागर बइला कहाँ नदागे, बोरिंग होगे, कुआं सुखागे, घरो घर नल के पाइप आगे, पानी के धार कहाँ लुकागे, जगह जगह बांध बनगे, नदिया मन के पानी सुखागे। कइसन जमाना आगे, कइसन जमाना आगे। अब एक ठन मैं आज के नारी बर सुनावत हंव। कौन कहिथे नारी ला अबला, कौन कहिथे नारी ला बेचारी? अरे कान खोल के सुन लेव, हमन नइ अन बेचारी, हमन भारत के हन नारी, लइका मन के महतारी। हमरे कोख ले जनम धर के बन गे हे बड़े बड़े महान। वेद पुराण म लिखे हवय गुन कइसन रहिथे नारी। नारी अइसन शक्ति रखथे। अनसुईया माँ ब्रह्मा विष्णु महेश ला झुलना म झुला डारिस। सावित्री के नाव ला सुने हव, यम के द्वार ला हिला डारिस। यम के मुंह ले छीन के पति ला ला डारिस, अपन सुहाग ला जिया डारिस। वृंदा अपन शक्ति दिखा के भगवान ला पथरा बना डारिस। कम झन समझव, हमन हवन छत्तीसगढ़ के नारी, मत समझो हमला अबला बेचारी। मौका में हमन बन जाथन तलवार दुधारी। हमू मन छत्तीसगढ़ के नारी, सब मिलजुल के एकजुट हो जाबो, सुलगा देबो चिंगारी। कम झन समझो शक्ति हमारी, जुर मिल के करबो शंखनाद, कसबो कमर अउ निकल जाबो निडर होके। गढ़बो, पढ़बो अउ पढ़ाबो, बेटी मन ला आगे बढ़ाबो। गढ़बो देश के सोन कस भविष्य, करबो काम कल्याणकारी, संगठित हो जाबो कस के कमर, त आगे देख ले कौन हर रोकही। नारी के मया ममता वाले अचरा म अतका शक्ति आय, आगे बढ़ही नारी शक्ति। बेटी ला पढ़ाना हे, बाल विवाह रोकना हे, शक्ति ला बढ़ाना हे, संगठन में शक्ति हे, देश के भविष्य बढ़ाना हे, घर घर अलख जगाना हे। हमन हन छत्तीसगढ़ के नारी, छत्तीसगढ़ के नारी। एक ठो प्रदर्शनी मैं सुनावत हंव। सब झन के जगह जगह प्रदर्शनी लगे रहय, त मोरो मन में आइस, महूँ लगातेंव। सबो झन के देखा सीखी मोरो मन में आइस एक ठो ख्याल कि महूँ लगातेंव एक ठो प्रदर्शनी। जगह जगह आनी बानी के प्रदर्शनी लगेच रहिथे। हस्तशिल्प के प्रदर्शनी, रंगोली प्रदर्शनी, खाए पिए के जिनिस के प्रदर्शनी, अथान, चटनी, पापड़, बरी, बिजौरी, एकरी, बेकरी, कुकिंग, सिलाई, बिनाई, कढ़ाई, एंटिंग, पेंटिंग, ग्रीटिंग, पुस्तक, कापी, फैशन डिजाइनिंग, कतेक ल बखानव भाई, मोर बर तो कहीं बाँचबे नइ करिस। चुटुक ले आइस एक ठो आइडिया। बहारी के प्रदर्शनी आज तक कोनो नइ लगाए होही। बहारी के प्रदर्शनी लगाए जाए। फटाफट भिड़ गेंव तैयारी म। सकेल डारेंव बहारी मन ला। आनन फानन में ले डरेंव किराया में एक ठो हाल, ओ में लगा डरेंव बने सुंदर पंडाल। फटाफट छपवा डरेंव नेवता कारड, न्योत डारेंव जम्मो बड़े बड़े नेता मन ला, भाई बंद, अरोसी परोसी, सगा सोदर, सखी सहेली, सजा डरेंव चकाचक हाल। लाइटिंग डेकोरिंग के का पूछना, जोरदार माइक लगवा के फिल्मी गाना फुल साउंड में कान फोड़ू आवाज में बजा डरेंव, गुंजा डरेंव आरा पारा गली मोहल्ला ला। अइसन मनखे जुरिन, अइसन मनखे जुरिन, मोला पुलिस के डिप्टी लगाय ल पर गे। सज गे सुंदर हाल, एक कोंटा ले ओ कोंटा तक बहारीच बहारी, बहारीच बहारी। नवा बहारी, जुन्ना बहारी, फूल बहारी, कांटा बहारी, बांस बहारी, ठुठवा बहारी, घर बहारे के बहारी, बियारा लिपे के बहारी, चारा भूसा बहारे के बहारी। पर का बताऊं भैया बहिनी हो, अतेक बड़ प्रदर्शनी मा एक ठो हाल मोर खाली रहि गे, एक ठो टेबल मोर खाली रहि गे। खोजे में नइ पाएंव वो बहारी ला, जेमे मैं बहार सकों देश के अत्याचार, भ्रष्टाचार, बलात्कार, भ्रूण हत्या, नान नान नोनी मन के नोचई, खोचटई, चोरी, लबारी, मानव तस्करी, ये बाहरी बिना अधूरा रह गे हो मोर प्रदर्शनी ह। एक बेर मैं फेर लगाहूँ ये प्रदर्शनी, आप मन के सहयोग के जरूरत हे। आशा करत हूँ सब कोई सहयोग करिहा तो मोर प्रदर्शनी सफल होही। एक ठो कविता मैं ह, त्रिवेणी संगम म सासू माँ से भेंट। ठंड के दिन, माघ के महीना, इलाहाबाद के त्रिवेणी संगम, पउर साल के बात आय। त्रिवेणी संगम म स्नाने बर गे रहेन। नहा खोर के बीच संगम म खड़ा होके अंजुरी भर जल धर के सूरज नारायण ल सुमिरेंव। फेर पितर मन ल सुमर सुमर के अंजुरी भर भर के जल चघाएंव। जब सासू माँ के नाव लेके जल धरेंव, त का देखथंव, साक्षात खड़े हावय मोर माँ ह। अपन जेवनी हाथ ला मोर माथ में रख दिस। झकनकाएंव, अई, बीच संगम में ये का चमत्कार? मोला डर नी लागिस, एको कनिक नी लागिस डर। निडर होके पूछेंव, माँ, तुमन ला गए तो कइयो बच्छर हो गे, फिर मैं ह काय देखत हंव तिरबेनी म खड़े खड़े? मैं ह सुते घलो नइ अंव जो सपनातेंव। इही संगम म तुंहर बेटा संग अस्थि विसर्जन करे बर महूं आए रहे हंव। तर्पण, पिंडा, सरी विधान ल करवाए हवन कि तुंहर सदगति हो जावय, मुक्ति मिल जावय। का तुमन ल मुक्ति नइ मिलिस माँ? कुछु गलती होही त क्षमा करिहा। त माँ ह कहिस, कुछु गलती नइ होइस बेटी। ये देह ह मरथे, आत्मा त अजर अमर रहिथे। आज किंजरत किंजरत तोला देखेंव त आ गेंव असीसे बर, हाल चाल जाने बर। तोला मैं बहुत आशीष देवत हंव, जियत रहा, बने कमाओ खाओ। बहिनी हो, अभी आप मन कविता पाठ सुनेव। कवयित्री रहिन श्रीमती चंद्रकला त्रिपाठी। कविता पाठ सुने के बाद अब पारी हे संदेश सुने के। बहिनी हो, आप मन ल सुरता देवा देवन कि अवइया 19 तारीख के प्रसारित होवइया फोन इन फरमाइशी कार्यक्रम जोहार बहिनी बर आप मन के फोन कॉल के रिकॉर्डिंग बुधवार 16 अक्टूबर मझनिया 12 बजे ले 12:30 बजे तक करे जाही। त बहिनी हो, एकर बर आप मन फोन नंबर लिख लेवव। फोन नंबर हे, पहला नंबर 4003482, दूसरइया नंबर हे 4003483, तीसरइया नंबर हे 4003484। अउ हमर रायपुर के एसटीडी कोड हे 0771। त बहिनी हो, आप मन फोन करे बर झन भुलाहू। 16 अक्टूबर मझनिया 12 बजे। अब बारी हे गीत सुने के, त आवव ओकरो मजा लेवन अउ सुनन ये गीत ला, जउन ला स्वर दे हावय नेका साहू। छोड़ दे बसुरिया मोर माने नहीं भाई कान्हा, सौत सही लागे बसुरिया। छोड़ दे बसुरिया मोर माने नहीं भाई कान्हा, सौत सही लागे बसुरिया। हो कान्हा, सौत सही लागे बसुरिया। हो देखव, देखते देखत अब कुंवार मास तको निकल जही। आज प्रदोष तिथि होगे अउ काली शरद पूर्णिमा मनाबोन। तहाँ ले कार्तिक स्नान शुरू हो जही। माने कहन त जड़काला ह अब शुरू होगे हवय। अउ मौसम के हिसाब ले देखन त सबले बढ़िया इही मौसम ल तो माने गे हे। खान पान, स्वास्थ्य, माने सबो दृष्टि ले बने होथे ये जड़काला ह। फेर ये मौसम म सुरुर सुरुर हवा चले ले हाथ गोड़ ह फाटथे अड़बड़। त बहिनी हो, दादी माँ के नुस्खा म आवा कुछ उपाय ल अपना के ये जउन हाथ गोड़ फाटे के समस्या हे, ओकर ले निजात पावन। वइसे तो आजकल बाजार म आनी बानी के क्रीम अउ तेल आगे हवय शरीर म चुपरे खातिर। फेर जहाँ तक हो सकय त कोशिश करिन कि यदि घर म उपलब्ध हो सकय त घरेलू उपाय ल अपनावन। बहिनी हो, यदि ये मौसम म हाथ गोड़ ह फाटे हवय त देसी घी ह त्वचा के रूखापन दूर करे खातिर एक बेहतरीन उपाय होथे, जोन सबो घर म मिल जाथे। ओइसनहे ग्लिसरीन अउ गुलाब जल ल भी मिला के लगाए ले फाटे के जोन समस्या हवय, ओकरो ले हाथ गोड़ ल फायदा मिलथे। ओइसनहे दूध के जउन मलाई होगे, मलाई ल त्वचा के हिसाब ल बने माने जाथे। त अइसे म यदि एड़ी ह फाटे हवय, त फाटे एड़ी ल ठीक करे खातिर मलाई के भी उपयोग करे जा सकत हे, जेकर ले एड़ी ह मुलायम हो जही। त बहिनी हो, अब आगे हे समय ये उपाय ल अपना के, अउ अभी समय हे गीत सुनवाए के। आवव सुनथन ये गीत ल, जउन ल सुर दे हावय लता खापर्डे। अनबोलना काबर होवे धनी ते मोर से, अनबोलना काबर होवे धनी ते मोर से। मैं तरस तरस मरि जइहों बिना बोले से, मैं तरस तरस मरि जइहों बिना बोले से, मैं तरस तरस मरि जइहों बिना बोले से। अनबोलना काबर होवे धनी ते मोर से, अनबोलना काबर होवे धनी ते मोर से। मैं तरस तरस मरि जइहों बिना बोले से, मैं तरस तरस मरि जइहों बिना बोले से, मैं तरस तरस मरि जइहों बिना बोले से। जो कुछ ते कहिबे सैया मंजूर मैं करिहों, जो कुछ ते कहिबे सैया मंजूर मैं करिहों, जो कुछ ते कहिबे सैया मंजूर मैं करिहों, जो कुछ ते कहिबे सैया मंजूर मैं करिहों। तोला भाजी चना के बासी खाए बर दइहों, तोला भाजी चना के बासी खाए बर दइहों, तोला भाजी चना के बासी खाए बर दइहों। अनबोलना काबर होवे धनी ते मोर से, अनबोलना काबर होवे धनी ते मोर से। मैं तरस तरस मरि जइहों बिना बोले से, मैं तरस तरस मरि जइहों बिना बोले से, मैं तरस तरस मरि जइहों बिना बोले से। बहिनी हो, आप मन ला एक बार फेर सुरता देवा देवन कि अवइया 19 तारीख के प्रसारित होवइया फोन इन फरमाइशी कार्यक्रम जोहार बहिनी बर आप मन के फोन कॉल के रिकॉर्डिंग बुधवार 16 अक्टूबर मझनिया 12 बजे ले 12:30 बजे तक करे जाही। त बहिनी हो, एकर बर आप मन फोन नंबर लिख लेवव। फोन नंबर हे, पहला नंबर 400 4003482, दूसरा नंबर 4003483, तीसरा नंबर हे 4003484। अउ हमर रायपुर के एसटीडी कोड हे 0771। त बहिनी हो, आप मन फोन करे बर झन भुलाहू। 16 अक्टूबर मझनिया 12 बजे। बहिनी हो, अब हमर कार्यक्रम ह इही मेर पूरा होवत हे। फेर जाए के पहिली हमर कोति ले आप सब्बो झन ल शरद पुन्नी के अग्रिम शुभकामना हे। अउ संग म हमर बांके बिहारी भगवान ले विनती हे कि आप सबके जिनगी शरद पुन्नी कस दमकत रहे, रिश्ता म खीर असन मिठास बने रहे। इही कामना के संग अब अपन संगवारी रोशनी राठौर ला कार्यक्रम ले दव बिदा। राम राम।